আফসোস বেটি রে বেটা বিজেপি আম্পায়ার দিলাম বিটা আমার একটা বিজেপি রে ভুল করছে তোরা একটা আমি ও বেটা তোরা আমি দিন দাম দিতে ও বেটা বিডি আমার লাগে বন্ধ लेकिन एक सेकंड गाली नहीं दे सकता। नहीं गाली नहीं देना। फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए।